कइसे भाई, घरे म सुतथस का गा? हव भाई, घरे म सुतथंव गा। एतना गर्मी म गा तैं कइसे सुत जथस घर म? कोई पंखा घलो नइ दिखत हे घर म। ओ दे देख भाई, खिड़की हवय, खिड़की ला खोल देथंव अउ रात के मस्त खर्राटा मार के सुतथंव, एक नंबर नींद पड़थे। हाँ, लेकिन तैं मोर कस मजा नइ पाथस, तैं ह घर म सुतथस त, लेंटर म सुतथस त एक नंबर मजा पाथे। वो कइसे भाई? मोर पड़ोसी मन ना, टूरी मन, मस्त मस्त माल मन ना, लेंटर म चघे त देख देख के सुतथंव मैं, मजा आ जाथे ओमन ला, एक नंबर लाइन मारना फुल एकदम। या। हव भाई, एकदम छोटे छोटे, छोटे छोटे नान नान कपड़ा पहिरे थे, मोर तो एकदम रोंगटा खड़ा होथे, मजा आथे मोला एकदम, अउ देखथंव त ना पागल हो जाथंव, पागल। एकदम गोरिया गोरिया रहिथे टूरी मन, एकदम गोरिया गोरिया। ले भाई, कल ले महूं तो जग लेंटर म सोते आहां गा, ठीक हे, मोर बर दसा के रखे रहिबे, महूं ह लाइन मारहां फुल, एको दिन पटाहां, ठीक हे। हव भाई, हव, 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 जरूर आबे, जरूर, काबर कि मैं अकेल्ला सुतथंव, ठीक हे, आबे, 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 जरूर आबे। फुल मजा करबो, फुल एक से एक देखबे, एकदम देखबे त पागल हो जाबे, तहूं टूरी मन ला देखबे त मजा आ जाही एकदम। टूरीच मन चल देहूं, कहूं त लागही देखबे। हव भाई, ले त ले जा भाई, अब तहूं ह घर म जा।